के च्यां ब्यां हो रही थी? क्या च्यां ब्यां हो रही थी? आप खातर चा बणाऊं थी, अर वा बहू नाटगी चा बणाण नै। न्यू बोली थारा बेटा आओगा, उस ती कह दूंगी। तो चा बणाण की टाल कर दे रे। तो आप न्यू बताओ नै, दो घूंट दूध में के बिजली पड़ जाएगी? बिजली तो कोन पड़े, फिर घर में तो कांस हो जा है। अच्छा, इब कांस ते डरते भूखे बाणे बैठे रहां। आपने सबेर की चा पी है? मैं तो टाल कर दूंगा चा पीण की। छोरा दो दिन आ रह्या है, दूध वो पी लेगा। स्याणा, जायज नाजायज कहणा सीख ल्यो, न्यू आतड़ी मौसी काम ना चालै। अगर इंसान का चुप रहण तै घर में शांति होंदी हो ना, तो चुप रहणा ही ठीक सै। आपका कहण का मतलब तो यो होया, अक वा चाहे कितनी ए गलती करे जाओ अर हम चुपचाप सहन करे जावां। कोई बात ना, आधा किलो दूध फालतू बांध ले। ओ हो हो हो, आधा किलो? इस पे तो रोणे पड़ रहे हैं, इस खातर भी तेरी पिलसण की बाट देखे जा हैं। कोई बात कोनी स्याणी, न्यू कहा करै राड़ तै बाड़ भली हो है, तू भी चुप रह जाया कर। कितनी क बाड़ करूं, मेरे बस की बात कोन्या। कदे घर की मालकिन होया करती, अर आज ठोकरां में रला दी कती। कोई बात कोनी, न्यू कहा करै टेम विचार ले नै, वो ए माणस बढ़िया हो है। इब अपणा टेम कोनी, दो रोटी खाणी आपां नै तो। विचार राख्या मन्नै तो टेम, सारी हाण ये बात सुणू हूँ अर आखर में मन्नै ही मानणा पड़ै है। कित ले जा है दूध? चा बणाऊंगी तेरे बाबू की। चा कोन्या बणाणी, जूस बणाऊंगी उस ताईं। या के बात होई, तड़के की चा ना पी ली है उसनै। फिर के बात होगी, एक दो दिन ना पीवेगा तो पहाड़ थोड़ी टूट जाएगा। दो दिन आवे है, उसमें भी थारे रोणे पड़ जा हैं। इसमें के रोणे पड़े थे, वो म्हारा भी तो बेटा है। हाँ तो बेटा है ना, तो सोचणी चाहिए, उसकी खाण पीण की चीजां पै हाथ ना मारो, पर ना, चा बणाणी जरूरी है। बात दो घूंट की कोनी, मोल का दूध आवे है, भैंस कोनी बांध राखी आपां नै। तो मोल का बेटी के थारे ही थारे खातर आवे है, हम भी तो सां घर में। दो कोपली चा का भी सीर कोन्या। माँ, बहस करके तो कोई फायदा सै कोनी, एक बर कवा ले अर चाहे लाख बर कवा ले, दूध इतणा ही सै, जूस उसका बणेगा, आण आळा है वो। सही चाल रही है बेटी, तेरे धर्म के माँ बाप हां, अर कती न्यू बेइज्जती करके छोड़ दिए। ठीक सै, कर ले जो तन्नै करणा है। तू जा नै, तेरे कने यही बात पावे सारी हाण। क्या हो गया, किस तरह टेंशन में बैठी है? टेंशन तो सच्ची होगी। इंग्लिश में तो बोल्या कोनी मैं, नुए पूछी है, अक क्यां की हो रही है टेंशन, बताओगी किमे? टेंशन हो कोनी रही, कर राखी है माँ बाबू नै। चीज तो थारी खातर धरूं हूँ, अर खाण नै वे भागै हैं, अर नाट जाऊं तो रोले। अरे तो फिर के बात होगी? क्यां की कमी थोड़ी ना अपणे घर में, थोड़ी ज्यादा ले लिया करो खाण पीण की चीज। दूध की बात थी, बता, 1.5 किलो दूध लेवां, उसमें भी ना सरै, घर में चार आदमी। क्यों, इब धड़ी पक्का ले ल्यां के? अरे तो 1 किलो और फालतू बांध ल्यो, अर मैं तो चार दिन आऊं हूँ। वाए तो बात सै, चार दिन आओ जब भी नू करे जा हैं, समझे कोनी कि म्हारा बेटा आ रहा है, थम थोड़े दिन धीर धर ल्यो। मैं नू कहूँ हूँ, मन्नै अपणी गेल्या ही ले चालो। आड़ै मैं किमे कह दूंगी तो खराब हो जाऊंगी, अर इनकै समझ में आणी नहीं। उड़ै आच्छी ढाळ ध्यान रखूंगी, खाण पीण की चीजां में अर कपड़े लत्ते सारा ही वो हो जाएगा। अच्छा। हाँ। इतना ध्यान रखो तू मेरा। फिर ये माँ बाबू रे? तो ये माँ बाबू तो सही रहण लाग रे। एकले रह किस तरह सही रहंगे? खुद टूक बणा के खाण की उम्र थोड़ी ना रह रही है, भतेरे दिन कर लिया इननै तो। मतलब मैं ही पागल हूँ जो आप तै कहण लाग रही हूँ, आपका ही ध्यान राखण खातर। अरे तू पागल कोनी, मन्नै बेरा है, तू बहुत समझदार है, लेकिन कई बार ज्यादा समझदार आदमी अपणा दिमाग गलत जगह पे अर गलत तरीके तै प्रयोग कर ले है। फिलहाल तू वो ही करण लाग रही है। माँ बाप तै बढ़ के के है अपणे खातर? तो मन्नै भुंडे कोन्या लागते। थमनै मेरी बात तै गलत तरीका तै समझ ली। के तो मन्नै समझाणी ना आई, अर के समझण में गलती हुई है। कोई बात कोनी, मन्नै नू बता, घी आली किते घली तसल्ली? हाँ, ताऊ कानी करया था जिक्रा, फिर मेरी काजल तै भी बात हुई थी, वा नू बोली मिल जाओगा, आज जाके मैं ले आऊंगी। ठीक सै, बाकी माँ नै गेली ले जाइए। बाकी ठीक सै, तू ही ले आइए, वे के करें थे ओड़ सोड़, घर के आदमी हैं। ठीक। इन्हें कोई भीतर नै भी धर दिया कर। इब घर की चीज तो घर में ही धरी जावेंगी। तू गोबर के चोथ गेरण जा जद भी यही लगा के जा है। के इस बिना जी कोन लागता के श्याणा? सारी हाण इसके चपटे रहो हो। अरे ब्याह मिलोड़ी है, दिल के बहुत करीब है मेरे या। अर खेत में हांड्या हूँ इसते। ब्याह में तो स्याणा मैं भी मिल ली थी, मेरा तो ध्यान ना राखता तू। तेरे ती क्या ही कमी छोड़ दी, तेरे गेली हांड हांड के तो बाल धोले कर लिए मन्ने। बस बस, बाल तो जमींदार ने धोले कर दिए अर नाम मेरा बदनाम। बाबू। हाँ भाई। एक बात करनी थी। बोल। वो थारी बोड़िया गेली जाण की कह है। हाँ, ले जा भाई, उसका के आड़े जी लागेगा, उन्हें तो चट्ठे भावे हैं। माँ, मन्ने तो इसी किमे बात लागी कोनी, बाकी देख लो, थारे तै ऊपर होके तो लेके कोन जाऊँ उसने, चाहे कितनी ए कह ले वा। मेरी सुण भाई, जै उसका मन सै तो ले जा, रह आवैगी महीने 20 दिन। बाबू, वा महीने 20 दिन की कोन कहंदी, परमानेंट की कह है। मैं न्यू कहूँ हूँ, जै चालांगे तो फेर सारे चालांगे, आप भी म्हारे गैल चालियो। भाई, मैं कोन चालूँ, 2 घंटे आड़े ताश नहीं खेल लूँ, इतना मेरा जी कोन लागे। तो बाबू, थामने एकला ने तो कोन छोड़ां हम। बेटा, शहर में ले जाके क्यों म्हारी बिरान माटी करे है? म्हारा जी कोन लागे उड़े। ठीक कह तेरी माँ, आड़े सुथरा टेम पास हो रहा है। हमने के चाहिए, दो रोटी या बनाए देगी। या तो है, फिर कोई बात कोनी, या क्यों बना देगी रोटी? आड़े छोड़ के जाऊंगा उसने भी, कोनी लेके जांदा, आगे कदे देखांगे। भाई, वा नाराज हो जाएगी बहू। ना, नाराज क्यों होती? वा तो जिक्रा ही करती बस मेरा आगे। ले जा, हांड आवैगी। महीने 20 दिन पाछे छोड़ जाइए आड़े। ए माँ, कोनी, शहर का माहौल खराब है, मैं भी घणा राजी कोन ले जाके ने, रह जाएगी आड़े। ठीक सै, मैं एक बार जा आऊँ हूँ, रामफल का हिसाब कर आऊँ, फिर न्यू के बेरा कुइयां जाणा पड़ जा, फिर वो फोन करेगा। एक काम करिए, आंधा खल की बोरी उठा लाइए। ठीक है। तू हांड आंदी। हाँ, आड़े तो टिकणे ना देती, शहर में खंदा के और मरवा दे मन्ने। किते ना तोप चलांदी वा, बढ़िया उठ के अपने पार्क में घूम के आंदी, नए नए फैशन सीख के आंदी उड़े तै। हो रहे हैं फैशन, के बेरा कित कट्टे में घाल के नाले में बगाए पावैगी। तू चल्या जा ना, तू बहाने क्यां तै मारे है? अरे, मेरे शहर का पाणी सूट कोन करे, नहीं तो राजी होके चल्या जाऊं मैं तो। मन्ने बेरा है, किसा सूट ना करे। सुखा दिए कपड़े? ए, सुखा तो दिए, क्यूकर आणा होया? बताई तो थी, घी लेण आणा है। अच्छा, घी। ए भाभी, मेरे तो दिमाग तै लिकड़ गी, घर के काम में इतने हो जा हैं। छोरी छापरी तो बुलाई काम खातर जाया करें। मेरी जिठानी तो गाम जा रही है, तो काम कौन करेगा? तू ही करेगी। ठीक सै भाभी, मार ले ताना तू भी, महीने 20 दिन तो थारी सुणनी ए पड़ेगी। सूट जो बांधोगे जाती आणा। ए सूट तो ले जाइए, नू बता, घी घाल दिया था के ड्रामी में? तेरा भाई लेके जागा आज। ले भाभी, भगवान की दया तै काम खातर तो आज तै सुणनी नी पड़ी। दो बार ता दिया था तेरा घी, अर ड्रामी में घाल के धर राख्या है, ले जाइए। ठीक सै, अर रपिये इब काल के बणे कोनी, आगली बार दे देंगे 10-15 दिन बाद में। भाभी, वो मेरा महकमा कोनी, वो तू अपने ताऊ तै ताई तै बात करिए, मैं तो तन्ने घी दे दूंगी, मेरे भाई तै ले जाइए। ठीक सै। चल। और भाई का काम किसा चाल रहा है? अच्छा चल रहा है। जूते किन्ने गए मेरे? जूते वे धरे, ल्या दूंगी मैं, पहले या पकड़ लो। के है इसमें? आँख खोल के देख लो, घी का डब्बा कोन दिखता इसमें? एक बात तो है, जै तेरे में थोड़ा भी दिमाग होंदा ना, तो तेरे घर के मेरे कोनी ब्याहन्दे तन्ने। इस थैली में पहुंच जाएगा यो गुड़गांव ती? मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है, अक गैली कोनी ले जाते, और ऊपर तै यो मजाक बनाण लाग रहे हो ना, ठीक कोनी। तो क्यों गुस्सा में हो री है? खुशी खुशी भेजणा चाहिए, फेर आ लूंगा महीना बाद। हाँ तो मैं कहण लाग रही, जब ले चालते क्यां तै कोनी, के कमी है, नू बताइयो। कमी या है कि माँ बाबू रेडी कोन जाण खातर। ठीक सै। पहली बार मारे है, कंधाड़ा झटका तो फिर मारिए। जा मेरा फोन ल्या दे, भीतर तै फोन भूल आया मैं। जल्दी लेके आ। आराम तै जाइयो। अच्छा, फिक्र भी है के? फिक्र तो है ही। ठीक सै, बाय। ध्यान रखिए अपना और इस बालक का भी। ए बहू, बेटी, मन्नै चून पीस दिया, लाइट चली गई, आओगी फेर पीस दूंगा। ठीक सै बाबू, इतना चाहिए भी कोनी, मैं तो म्हारे घरां जाऊंगी। घरां जाओगी? ये फर्राटा आड़े था, जी जाण दी। अच्छा, दो दिन आवे है वो, जब मैं उड़े भाग जाऊं, ईब चली जाऊंगी तो के हो जाएगा? चलो बेटी, तेरा मन सै तो जा आ, आज ये दो ही दिन में। दो दिन खातर कोनी जांदी मैं, महीने 20 दिन रुक के आऊंगी। पाछे यो बालक हो जाएगा, फिर ऊं कोनी जान पाऊंगी। इब तो टेम भी है। तो आड़े काम किस तरह चलेगा? डांगर ढोर का, रोटियां का कौन करेगा? बाबू, बस रोटियां का ही काम है, भैंस के दूध देवे है, बस हरया ही गेरना है उसका, आगे तो आपे चर लेगी। फिर भी बेटी, घर में कई काम हो जा हैं, मैं बीमार सीमार रहूँ हूँ, तेरी माँ पै बणै कोनी गा। माँ का किते ना हाड़ पाटता, आपे कर लेगी सारा काम। अर मॉल की कोनी आ रही, ब्याही आ रही हूँ, म्हारे घरां तो जाऊंगी, नू तो जिंदगी भर चालेगा काम, मैं तो कदे जान ही ना पाऊँ। बेटी, इसमें छोह मान की बात कोनी, अपना कोई तीसरा है अर तेरा ए घर सै, तन्ने संभालना है। के कोनी संभालण लाग रही, सब किमी मैं ए करूँ हूँ। इब दो दिन तो सांस ले लेण दो। ठीक सै बेटी, चली जाइए, ना ए मानना तो। ठीक सै। कल अस्पताल में गए थे, के बताया डॉक्टर ने? बेटी, सांस फूलै है, और के बतावैं थे? फिर तो कैडी बीमारी हो रही है, बुला लो ना तमन्ना ने। ये तमन्ना इतनी म्हारी सोचै है रे, काम की सोचै है रे, तो क्यां नै जा रे? ताई, या तो गलत बात है। देख, भाभी ने रुकना चाहिए था, जब न्यू दिखण लाग रहा मेरा ताऊ बीमार है और मेरा भाई भी ड्यूटी पे गया। ये गलत तो सबने बेरा है, पर वा कोन्या सोचती गलत सही किम्मे भी। जब वा ना जा रे, तो इसने क्यां नै तो डांगर ढोर का काम करना पड़े रे, अर क्यां नै का यो सांस फूलै रे। फिर उसने के बीमार करया हूँ मैं? ताऊ, तू मान चाहे मत मान, छानी छुन्नी का काम करे है ना, वो ही चढ़ा है तेरे नाकां में, और फिर फालतू होवे है। सांस का दर्द तो धूल मिट्टी तै फालतू होया करे ताई। ना बेबे, यो उस पै आँच ना आण दे, यो तो अपने ऊपर ओढ़ लेगा सारी, उस पै आँच ना आण दे। जब मेरी भाभी की माँ नू बीमार हो जाती है, बाबू नू बीमार हो जांदा, और उसकी भाभी चली जांदी, उसका कितना दुख आंदा। इतनी कोई ना सोचता बेटी। ये घर नै जाया है करे, हांड आओगी थोड़े दिन। रुक जा ताऊ तू, तन्ने ना बेरा। मेरे भाई ने फोन करके कह दे, उसकी तो माने है, वो दाब गेर देगा थोड़ी सी। ए बेटी, उसने काम धंधे की और भतेरी टेंशन है, या भड़क भी क्यों दी? इब तो म्हारे चाल्लै पिल्लै है, संगवा लूंगी मैं आप। किमे कोनी ताई, इब भड़क दोगे जब ए काम चालेगा, ना वा तो आगे सिर पे बैठ जाएगी कती ए। और मेरे ताऊ की तबीयत ऊं बिगड़ती जा रही है। माँ बाप एक बै गए ना तो दोबारा कोनी आने के। अरे इब चाल्लै पिल्लै है, कैंडम हो लिया मेरा ताऊ, देखिए कती मुंह मुरझा रहा है, ना इसा सुथरा रहा करता, हंसता खेलता। ए, मैं उसकी ना सोचती, मन्ने सोच मेरे बेटे की है, वो टेंशन ले जाएगा इस बात की, ज्यां तै उस आगे जिकरा ना करती मैं। आए ताई, जब उसने न्यू बेरा पाट्या अक मेरा ताऊ बीमार है, जब टेंशन नहीं लेगा वो? कम तै कम बेरा पाटे पाछे अपनी बहू ने नू तो कह देगा, भागवान जा आ, मेरे माँ बापू ने संभाल ले। ये मेरे किम्मे कोनी हो रहा, दवाई लिया है ने, हो जाएगा आराम। ताऊ, ये बीमारी एकदम तो उठा करे और बेरा भी नहीं लागेगा तने। ये क्यों भुंडा बोल रहा है बेटी? ये मेरे किम्मे कोनी हो रहा, दवाई लिया है ने, हो जाएगा आराम। ताऊ, देखण लाग रहा है तू किसा ठीक सै के ना सै, और जिस माणस ने झूठ नहीं बोलनी आंदी हो ना, उसके मुंह पे शोभा भी कोनी दिया करे। ए यो चाहे मर जाओ, पर बहू बेटा पै आँच नहीं आण देगा। और न्यू ना बेरा, आज के टाइम पे कोई अपना ना है। तो बता दे उनने, कर दे टेंशन दूनी उनके। ए ताई, बैठ जा। खामखां ई बीपी हो गया ना, फिर सांस की दिक्कत होवेगी। तू न्यू कर, लोट जा, तेरे तै तो कुछ कहना ही बेकार है। या कोनी मानदी ने। या तो मान रही है ताऊ। ताई, मैं न्यू करूँ तो मैं मेरी भाभी ने कह के देख लूँ एक बार। बेटी, रहण दे, घर में गारा घल जाएगा, कांस कर देगी, जीना हराम कर देगी म्हारा तो कती। लागती तो कोनी मेरी भाभी इसी, उस दिन भी मेरे घरे घी लेण आ रही थी ना, कती सुथरी तरियां बोले थी। ये घर क्यां नै फालतू बेरा हो है, म्हारा ही जी जाणै है। या तो है, मेरी भाभी भी अपने घर जा रही है, मैं भी जब थोड़े दिन रहूँ। ले मैं हूँ ना ताऊ, इतना कर जाया करूँगी थारा मोटा मोटा काम, दिक्कत मत ठाइयो थारे। ठीक है बेटी, तेरा तो इतना ही सहारा भतेरा हमने। एक तो यो डांगरां आळे में पड़े रहो ना, इसते भी घणे बीमार हो हो। आड़े निरे माच्छर हैं, आच्छा बिच्छा आदमी ने बीमार कर दें। अरे भीतर मेरा जी घुटा है, आड़ै हवा लागे है। हाँ, लागती होगी हवा जरूर, पर इब सेधगी ना। वा बहू तो थी इसी गाडण जोगी, तू भी मेरे गेल पड़गी। मैं तो किते ना गेल पड़ रही, हाथ जोड़ जोड़ के न्यू कहूँ के भीतर सो जाया करो, रोटी खा लो टाइम पे, जब तो ठीक होगे। हाथ में गोली ली खड़ी रहूं, जब भी नखरे खत्म नहीं होवे। सिर पर ना बोले, मन्ने कोनी सुहांदा। ठीक सै, कोन्या बोलती, खिचड़ी बना ल्याऊं आप खातर। किम्मे कोनी भांदा मन्ने, भीतरला मांगदा तो कोनी। राम राम ताऊ। राम राम भाई। के बात ताऊ, जमा ए गोड्डे तोड़ गया था तो आच्छा बिच्छा था ताऊ, न्यू क्यूकर? भाई, यो के हारण का था, बीमारी ने इसके गोड्डे तोड़ दिए। अच्छा, तो ताई घर कानी गई थी, के काम था बताओ? बेटा, तेरे ताऊ पीजीआई में लेके जाणा है, गांव आळे डॉक्टर ने तो जवाब दे दिया, अर मन्ने उड़े का हेद भेद कोनी, तो मेरी गेल चाल तू एक बार। ताई, तू तो आपणे न्यूए दुखी हो रही है, फराटा ने फोन कर दे, आ जाएगा, ले जाएगा। पीजीआई में के बेरा कितना टाइम लाग जा, भर्ती कर लें उड़े। भाई, उसने तो न्यूए कोनी बेरा के उसका बाप बीमार भी है। ताऊ, और कोई तो बताणा आवे कोनी, बताणा तो थमने ही पड़ेगा। रे, बताण खातर फोन तो करया था, पर उसने पहले ही इसी खबर सुणा दी, अक वो खुद टेंशन में था। मन्ने तो फिर बताई ए ना बेटा। नफा नुकसान तो ताई चालता रहे, कोई बात कोनी, आ जाएगा, मैं कर दूंगा फोन उसते। बेटा, क्यों परेशान करे उसने? ताई, परेशानी के हो थी, माँ बाप ते बढ़ के किमे हो सै? कर दूंगा फोन, आ जाएगा वो। ठीक सै भाई, कर दिए तो। ठीक है ताई। चाह बना ल्याऊं माड़ी ही। हेलो, फराटा भाई, के ज्ञान सै? बस भाई ठीक है। न्यू कहूँ था, कितना बड़ा बिजनेसमैन हो गया भाई तैं। भाई ताऊ इतना बीमार हो रहा, तन्ने घर की सुध ए कोनी। हाँ भाई, बीमार हो रहा है अर तैं संभालदा कोनी, तेरी बहू गाम जाके बैठगी, कौन संभालेगा भाई उन्नै? आजा भाई, के पाछे मरे पाछे संभालेगा उन्नै? बेबे। हाँ। मौसा का फोन आया था। के कहवै था? न्यू कहवै था, मेरी आसंग कोनी, तेरी बेबे ने छोड़ जा। किते ना उसका हाड़ पाट रहा, झूठे फंड कर रहा होगा। मैं कोनी जाऊँ किते भी। बेबे, लागे तो मन्ने भी न्यूए था, पर मन्ने तो न्यूए कही, मखा कह दूंगा बेबे ने। साची बताऊं प्रतीक, मैं आड़े हूँ ना, उन पर देख्या कोनी जा रहा। क्यों? काम तो बणे कोन्या, सारी हाण ठाली बैठ्या न खाया है। इब न्यू सोचे हैं, आड़े आ जाएगी अर नौकरां की ज्यूं काम करेगी। बेबे, क्यों टेंशन ले है? तेरा जी करे ना, जिब जाइए, पर हाँ, बाबू आगे जिक्रा ना करिए, नहीं तन्ने भेज भी देगा। मैं क्यां ने जिक्रा करूंगी बाबू आगे? ठीक सै तो कर ले काम, के करे थी। कर ले कोनी, ये लाकड़ी उतरवाणी सी, वराना आके उतरवा दे। बाबू, के बात है? उड़ै काम धंधा ही तो संभाल रहा हूँ, पर इतना पराया कर दिया अक बताई भी कोनी तबीयत खराब है। बेटा, उस दिन फोन करया तो था, तेरा पहले ही गाड़ी में नुकसान हो रहा था। तो माँ, गाड़ी घोड़े तो नुए चालण के हो हैं, लाइन नहीं सी है। जे घर क्यां के दुख सुख में नहीं खड़ा हो पाया, तो फिर के कित लेके जाऊंगा कमाई ने, और के फायदा घर तै दूर पड़े रहण का? भाई, थोड़ा बहुत होया करता जब तम आप संभाल लिया करते, पर इब तो की उठण की आसंग ना रही। क्यूकर अस्पताल में ले जा, क्यूकर के करूं, समझ में बात नहीं आ रही। कोई ना माँ, इब मैं आ गया, आपे दिखा लूंगा। चलो बाबू। बेटा, इतनी दूर तो आ रहा, थक्या आया है, रोटी पानी तो खा ले। क्यां की जरूरत कोनी माँ, पाछे खाई जाऊंगा रोटी खाणी। इसमें एक गाड़ी के कागज हैं, एक्सीडेंट हुए थे उसके, और रुपये हैं, इन्हें संभाल के धर दियो। बाबू, करो हिम्मत थोड़ी ही। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। चालणे दियो। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। हो धन खोवणिया नींद नशे में, या माया मिले जागे तै। राम राम मौसी। राम राम। बैठ जा। हाँ, पा गया तन्नै घर का राह? घर का राह पाण नै के खू रह्या था अक मैं भाज के जा रही थी जो उल्टी कोनी आऊंगी। तेरे नाम का तो खूह ए रह्या था। न्यू कह्या करें दुख में अपण्यां का सहारा हो है, पर तेरा तो वो सुख भी ना रह रह्या इब। बेरा था मन्नै, मेरा माथा देखते ही तेरा माथा जरूर ठिणकणा। आते ही कर दिया ना कलेश, जद्दे कोनी आऊं थी मैं। ये दो जोड़े हाथ, मेरे आगे चिल्लाण की जरूरत नी है, तेरा आगे का कोनी खांदी। तो मौसी, घर में पैर टिक्या कोनी, तो उल्टी सीधी बोलण लागी मेरी बाहण नै, इसा के कर दिया? इब करण में भी कसर रह रही है, शर्म तो थारे बाहण भाइयां कै सै कोनी। मेरे भाई ताईं कहण की किमे जरूरत ना है। ओए, खड़्या हो, चाल भीतर बैठ जा। इसकी तो बै बै करण की आदत है। बैठा ले इन्नै, चाहे सर पे बैठा ले। हाँ तो बैठ जागा, तेरे के दिक्कत है? कोई बात ना, तन्नै छोरा आप देख लेगा कई भी। आराम तै बाबू। आ गया भाई, के बताया डॉक्टर नै? ब्लड इन्फेक्शन बताया माँ, मैं तो एडमिट करवाऊँ था, फिर वे न्यू बोले भाई 1 वीक की दवाई है, देख लो आराम हो तो, ना तो एडमिट तो फिर करणा है आखिरी में। ठीक है भाई, एडमिट होए बिना एक आराम भी कोनी लागै, परहेज तो यो करै कोनी घरां। कोई ना माँ, इब मैं आड़े हूँ, मैं आप पे संभाल लूँगा। ऑफिस पे किसे बालक नै छोड़ दूँगा, जब तक बाबू ठीक नहीं हो जाए इतना कोन जाऊँ। ठीक है भाई, वा तेरी बन्नो भी आ रही है, आते ही मेरे सिर पर चढ़ गई। किस टाइम आ गई वा? वा थारे लिकड़दी आ ली थी, our new कहै यो आवैगा तो मैं आ जाऊंगी, अर जो चल्या गया तो मैं भी चली जाऊंगी। फिर के हो गया? फिर शुरू होगी तू? बाबू, माँ ठीक कहै, इलाज तो उसका करणा ही पड़ेगा। न्यू तो दिन भर दिन भर सर पर चढ़ती जागी। भाई, तेरी माँ भी घाट कोनी, अर बहू ती किमे ना कहिए। भाई, इसकी पार तो मेरे पे बस आवै है, बोलदे ही पाड़न नै आवै है वा। चिंता ना कर माँ, करूँगा बात, आप रेस्ट कर लो अब। गरम पाणी तै पां सेकणे माँ, सवेरे शाम दोनों टाइम। ठीक है, मैं ल्याऊँ हूँ करके। ठंडा भी ले आइयो पाणी, गोली दे देंगे इब्बे। राम राम जी। राम राम। हो गया तेरा टाइम आने का? मेरा तो टेम में हो रहा था, यो कौन सा सवाल है? आड़े तै 12 किलोमीटर तो तेरा गाम पड़ै है अर 120 किलोमीटर गुड़गांव पड़ै है। मैं उड़ै तै आ गया था तेरे तै पहली, तू ही पहुंचे है। फोन करया था ना, के बात? कती ए बिराणे समझ लिए के, कोनी संभालने? हाँ तो संभाल तो लिए ही बात है, किम्मे कोनी हो रहा, दाऊ ठीक है, ऊँ ही फोन पे फोन करण लाग रहे थे। तो फोन के मन्नै आज करया था, 15 दिन पहली करया था। अक घर नै संभाल ले जाके नै, इतने दिन आड़े रहना ठीक कोनी। फेर 15 दिन पहले फोन करया था तो दोबारा फोन करके पूछी, अक क्यूँ कोनी गई घर नै? मेरे बाबू की तबीयत खराब होगी थी, ज्यां तै वो भी संभालना जरूरी था, डट गई मैं। अच्छा, तेरा बाप तो बाप है, अर मेरे माँ बापां नै मैं तेरी जिम्मेदारी पे छोड़ के जाण लाग रहा हर बार, उसका किमे नहीं। तो मन्नै संभाले कोनी? कित संभाले? आज गड्डे तू, वो भी मेरे आए बाद, जद मैं मेरे बाप नै ले गया हॉस्पिटल में। मतलब पीछा न करया, उस पर तो तन्नै पाणी फेर दिया। और जे एक बार मैं ना पूछण पाई, तो तेरा कोई फर्ज कोनी बणे। तन्नै निभा लिया तो के हो गया? पीछे नै के कर कह रही तू? इब तक तो मैं ही संभाल्या करती। रोज का कलेश राख्या है तन्नै, और तेरे कलेश के चक्कर में बाबू बीमार होया है। मेरी बेबे कलेश कोन राखदी, आंदे मौसी नै करया कलेश तो शुरू। ना आवै समझ में भाई, चाहे कितनी कह ले, अक कुण कलेश करै है अर कुण कोनी करता। तू समझा के ले रही के इसनै सारे? देखण लाग रहा, समझाण की जरूरत ए कोनी, थम बैठ के देख लो, थारे भी समझ में आ जाएगी। परमानेंट आड़े रहे हो, इब्बे आया होए तेरे गैल 2 मिनट में, इसी तावली समझ गया है। हाँ, इतनी तावली देख लिया, आंदी आणी कलेश करया है उसनै। अक के करण आई है, क्यूँ आई है? इब अपणा घर में आऊं भी नहीं के, पूछ के गई थी, न्यू भी कोनी, गैल तै चली गई थी। अर कोई घर नै आ जा है तो उल्टे सीधे इल्जाम लावै है। बोलो ही बे, क्यूँ बोलती बंद होगी? थाम ए सही हो भाई, थाम दो हो गए, मैं एकला रह गया। थम तो तीन हो गए इस हिसाब तै तो। हम तीन कोनी, यो करया तेरी माँ का चाल रहा है। ये मेरी माँ कित तै आगी? मन्नै बेरा कित तै आई थी अर कित जागी वा। मतलब यो तो आंख्यां देख ले 2 मिनट में, जब भी न्यू कहा इसकै समझ में आगी। अर मेरी माँ उठै बैठी है, जब भी तेरे सैदण लाग रही है। बात सुण ले, के तो सुख शांति तै इस ढूंढ नै बसा ले, ना तो फिर तेरे मेरे दो रास्ते हो जाएंगे। मेरे पै बर्दाश्त कोनी होंदी, मेरे पहले ही काम की टेंशन ज्यादा रहे। जै नू ही सिखाया में चालेगा, दो रास्ते तो अपणा आप होए ही पड़े हैं, कहण की जरूरत भी कोन्या। अर जीजा, एकली गलती मेरी भाण की कोनी, मौसी नै भी समझाओ, वा ही पूरी टिकली करै है। इंसान नै थोड़ी बहुत खुद भी सोचणी चाहिए। अक या प्रेग्नेंट है, पेट में बाळक है, पर ना, आंदे कलेश करना, नुए माँ करण लाग रही है। ठीक। ये छोटका है क्या उन्हें? के बात? तू भी प्रेग्नेंट है, हैं? खड़ा हो, गेर के इसनै। तो आराम तै कह सको थे, मारण की के जरूरत थी? कई बार लातां के भूत बातां तै कोनी मान्या करें। अर या बात ना तो भूतां खातर थी अर ना इस खातर थी। अपणे ध्यान में राखिए इसनै, के तो सुधर जा टेम रहंदी। खड़ी हो, काम कर ले री, माँ लाग रही है एकली। आज मेंटल है, किम्मे का किम्मे गा जाए। यो है बाबू सुरेंद्र, मेरे गैल पढ़्या करदा। मन्नै नौकरी मिल गई थी, इसनै पंडताई सीख ली। रिश्ते रास्ते खूब करवाओ है। मन्नै इस आगे प्रतीक का जिक्रा कर दिया। ब्याहण जोगा तो हो रहा है, आज नहीं तो काल घर बसाणा है इसकै। क्यों साली? हाँ, सही बात है। फिर यो बताओ था कोई रिश्ता, मखा भाई घर नै आ जाइए, बाबू तै बतला लिए, आपनै नॉलेज है, कर लो बात इसतै एक बार। देख ले बेटा, यो छोरा है। छोरा तो समझ में है जी मेरे, और बाकी यूं भी बाहर के रिश्ता खातर कोनी आया मैं, मेरी खुद की भाणजी है, उस खातर देखण आया हूँ। देख लो जी, अर जब पसंद आ गया हो तो कर लो रिश्ता। नू है, मेरे भी भाई का घर खुल जाएगा। रिश्ता तो नू सोच लो पक्का है जी, लेकिन म्हारी कंडीशन है एक। कंडीशन? वा भी बताओ जी, मानण की होगी तो जरूर मानांगे। बात नू है जी कि मेरी भाण कै एक ए छोरी है, छोरा है कोनी, अर काम है लंबा चौड़ा, संभालनिया कोई है नी, तो इननै घर जमाई रहणा पड़ेगा उड़ै। घर जमाई? घर जमाई कौण रह्या करै जी? या तो कोई तुक आळी बात ना हुई। मैं रह लूंगा बेबे, मेरै कोई आट कोनी। किसी पागल बात करण लाग रहा है, माँ बाबू नै कुण संभालेगा? रह जाएंगे बेबे, उनका के बिगड़ा है? स्याणी, तू क्यों पागल हो रही है? इसकै नौकरी करणा तो बस की है कोनी। अरे बिना नौकरी आज के दिन कोई छोकरी कोन दे इसतै। बढ़िया सेठ कै होया बिजनेस मिला है, मैं आख्यां तै देख के आ रहा हूँ। गुजरात में तीन फैक्ट्री चाल रही उनकी, जाके संभाल लेगा। और मेरे माँ बाप? अरे मम्मी पापा रह लेंगे, इब तो जवान पड़े, उनका के बिगड़ा है? किसी बावली बात करण लाग रहे हो, क्यूकर रह लेंगे? बीमार रहवै बाबू, रह लेंगे। तो फिर मम्मी पापा नै भी इसै गैल छोड़ दें गुजरात? ना ना भाई साहब, वे कोन रखेंगे, या बात पहले खोली है उन्होंने। पहले बस। अरे तो के बात होगी, आपे रह जांगे वे। क्यों रह जांगे? चुप रह, तेरा के फैसला प्रतीक? जिंदगी तन्नै काटनी है, इसनै कोनी काटनी। मन्नै तो ब्याह करवाणा है। पागल सा के? पागल। ब्याह करवाणा सै, बन्नो और आ जाएंगी, और ना आवेंगी तो मोल के लिए आवांगे। माँ बाबू कोनी छोड़े जावें इस उम्र में। यो होणा रे बेबे, क्यों टाल करवाओ तू? अरे तो नू तो देख, तू चल्या जागा भाई हमनै छोड़ के। के? ए बेटी, ठीक है फराटा, रह लेंगे, हम भी तो रहां हां। फराटा नौकरी लाग रहा है, कोई या तू घर नै चली जा है। और के? अगर ये एकले रह सकै ना, तो सिर्फ तेरे लागे पांख कोन लाग रही। तेरे माँ बाप कोनी, ये भी किसे के माँ बाप हैं। वे एकले दुखी कोनी होंगे, ये भी दुखी हो हैं। उनका एकला का अंश कोन रोगा, इनका भी रो है। सही कहो। ना, मैं तो कदे साला जिंदगी में सही कहना सीखा ही कोनी। मेरी तो हर बात तन्नै गोली वर्गी लागे है, लेकिन एक बात याद राखिए, तेरे जिंदगी भर मेरी बात याद आऊंगी। जड़ै जड़ै तेरे ठोकर लागेगी, उड़ै उड़ै तेरे याद में आओगी अक मन्नै के कही थी। ना ना जी, वो नहीं रखेंगे, इस बात की पहले खोल करी उन्होंने। जीजा, क्यों बहस करण लाग रहे हो? मैं इनकी सारी बात मानने तैयार हूँ, बस मेरा ब्याह कराओ। छोड़ देगा माँ बाप नै? और के? खोल आंखां नै अर देख के असर पड़न लाग रहा है तेरा तेरे भाई पे। यो आज भी अपने माँ बाप नै त्यागण नै तैयार हो रहा है, जबकि इसका ब्याह कोनी होया है। तो के ये संस्कार तेरे बालकां में कोनी आऊंगे, तेरी औलाद में कोनी आऊंगे? वो हो जाएंगे अपने, वो समझ लेंगे कि माँ बाप का के दर्द हो है। अरे हम आड़े तै तो स्टेबल हाँ। जे तेरे ये संस्कार रहे ने, अपनी औलाद 18 साल के होने तै पहली अपने ठोकर मार देगी और बड़न ने जगह नहीं पाओगी किते। बस स्याणा, मेरे आगी समझ में, शर्मिंदा ना करो। मैं आगा तो किते कोनी जाऊँ, और जब मिल के भी आणा होगा तो आप ही लेके जाओगे तो ये जाऊँगी, नहीं माँ बाबू ने छोड़ के ना जाऊँ। म्हारे इस चीज तै कदे तकलीफ है कोनी। तू मिल के आ, आड़े रह, उड़े रह, तेरा जी करे वो कर, लेकिन करण तै पहले एक बार सोचा कर, अक सेम सिचुएशन अगर तेरे घर में हो जाएगी तो उन पे के बीतेगी। और यो कोई रिश्ता आला कोनी, यो तो मेरा दोस्त है। अरे आईना दिखाण आया था तेरे ती, आईना, अक तू चाल किस रास्ते पर रही है। वो कहा करें ना बेटी, किते कोई मर रहा हो ना, उड़े ब्याह के गीत अच्छे कोन लाग्या करें। जिस तरह हम बीमार सीमार चाल रहे थे, तेरा जाणा ठीक कोन था। हाँ। यह समझाण की कोशिश करां थे, नहीं तो हम रोकां हाँ। तेरा पीहर है, 100 बर जा, 100 बर आ। परिस्थिति देखी जा है, तू कद कड़े के कदम उठाण लाग रही है। थोड़ी बहुत बुद्धि तै काम ले ले, बाळक कोन रह रही। गलती होगी माँ। कोई बात कोनी भाई, बतेरी कह ली। जब अगली गलती मानण लाग रही है, तो ये बहुत हो लिया। ठीक सै माँ, अर तू भी भाई, घर में साळा घणे दिन आच्छा ना होंदा। संभाल अपने माँ बापां ने। अर जे तेरे भी अक्कल लागी हो ने, तो हाथ जोड़ के कहूँ हूँ, कदे भी जिंदगी में अपनी घरआली की बातां में आके इस रास्ते पे खड़ा ना होइए अक तन्ने दोनों में ते एक चीज पकड़नी पड़े। और अगर पकड़नी भी पड़े ने, तो उस पल ने याद करिए, जद तेरी माँ ने पेट पाड़ के तेरे ती जन्म दिया था, ना कि अपनी घरआली की दो बातां में आइए। ठीक सै जीजा, आगी मेरे समझ में, आगे तो मैं इसी गलती कोन करूँ। फराटा, इसके तो समझ में आगी, देखणियां ने समझा दे। तो राम राम जी सारे ने। सबसे पहली तो भाई एक के बात सै, वो नू कह्या करें, कर भला हो भला। फिर आजकल कहावत उल्टी कर राखी है, बोल्या नू हो रहा है कि भई कर भला होगा बुरा। दोनों बातां में कती ए सच्चाई कोनी भाई। मेरी एक तीसरी बात सै, बड़े बुजुर्गां तै सीखी है, कर भला होगा वो ए जो भगवान ने कर्मां में लिख राखी है। बिल्कुल। तो भाई हाथ जोड़ के यही प्रार्थना है, जिसने जन्म दे राख्या है ना, उनके सेक्रीफाइस देख्या करो, उनके त्याग देख्या करो, उनने कितना कर राख्या है। और भाई जो इसी इसी नई नवेली बहू आण लाग रही है आज के जमाने की, जो आण तै पहली अपने घर ते ही खोल बांध करके आवेंगी, अक मेरे पै गैली ना रह्या जा, मैं जॉइंट फैमिली में ना रह सकती, मन्ने अलग रहना पसंद है, मन्ने शहर में रहना पसंद है, गाम में धूप लागे है। तो यार छोड़ दो इन चोचल्यां ने। अगर या जॉइंट फैमिली थामने पसंद नहीं है ना, तो सेम शिक्षा अपने भाइयां ते दे के देखियो। उस ते कह दियो ने, अक जॉइंट फैमिली में ना रहे, माँ बाप ने एकला छोड़ दे। उड़े थारा दर्द होगा, क्योंकि वो थारे अपने हैं, ये थारे अपने कोनी। जिस दिन इनने अपने मानण लाग जाओगे ना, घर स्वर्ग वो कह्या करें ना, वो हो जाएगा। तो छोटी सी शुरुआत थी, कोशिश नहीं, के बोल्या करें, प्रयास। उम्मीद करां हाँ, सॉरी, उम्मीद करां हाँ कि किसे का तो समझ में आई होगी। आजकल नू हो रहा भाई, मेरा जमाई बढ़िया और बेटा खराब। बेटा खराब। तो इससे बाहर लिकड़ो भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत।